जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती करम परब गही अनैत बग्गे दव बाखदन और इन्ना एन निमन ओन्टे करम डंडी मेन्ता काला लगदन। नीम डंडी गही रागेन दव लेकन मेनके अरा झोंकके अरा रागेन हूँ धरके, हाँ। ते अरा डंडी गही रागे ई लेखा रई। इनिंगन कोई पेलो काकड़ो परी म्या निंगन पेलो नी छोड़ाबा रे निंगन पेलो नी बचाबा। इनिंगन कोई पेलो काकड़ो परी म्या निंगन पेलो नी छोड़ाबा। आओ निंगन पेलो नी बचाबा। इनिंग जुड़ी जोखस कोड़ा राजी केरस निंगन पेलो नी छोड़ाबा। आओ रे निंगन पेलो नी बचाबा। इनिंग जुड़ी जोखस कोड़ा राजी केरस निंगन पेलो नी छोड़ाबा। आओ निंगन पेलो नी बचाबा। ते एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन। डंडी निमा गे एकासे लग्गिया, लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर, तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है डंडीन मेना गे।